تو अस्सलाम वालेकुम मेरी बहनों, कैसे हैं आप लोग। मैं भी ठीक हूँ। तो आज का मौजू मैं शुरू करती हूँ बिस्मिल्लाह करके। तो आज का मौजू ये है कि हमें हर हाल में शुक्र अदा करना चाहिए, और शुक्र इस तरीके से अदा करना चाहिए जब हम में सब्र हो। हम लोगों में सब्र होती नहीं। आपकी बात मैं नहीं कर रही, मैं भी, मुझे तो तजुर्बे से पता चला कि नहीं, हर हाल में अगर सब्र करोगे तो अल्लाह ताला बरकत देगी। अगर शुक्र अदा करोगे तो अल्लाह ताला बरकत देगी रोज़ी में। तो चलो, ये तो सब्र और शुक्र की बात होगी। तो दूसरी बात ये है कि जब भी आपके हस्बैंड सैलरी लाते, तनख्वाह लाते, महीने का या डेली का या 15 दिन का या हफ्ते का, आप उसको बिस्मिल्लाह करके ले और अल्हम्दुलिल्लाह करके रखें, और शुक्र करे कि या अल्लाह तेरा लाख शुक्र है, तूने जो भी दिया बहुत अच्छा दिया। तो इस तरह अल्लाह ताला इस रोज़ी में, इन पैसों में इतनी बरकत डाल देती है कि आपके वहमो गुमान भी नहीं होगा। मैंने ये आज़माया है। मैं प्रोफेशन नहीं हूँ घर चलाने में, मैंने भी सीखा है, मैंने भी तजुर्बे से सीखा है। शुरू मेरी बहुत छोटी उम्र में शादी हो गई थी। मुझे नहीं पता था। मैं एक बड़े घर, मतलब कि खाते पीते, जैसे मेरी अम्मी बहुत, मतलब खाना वाना खुले हाथों से बनाती थी। हाँ, हम लोग गरीब थे, लेकिन फिर भी दिल अम्मी का बड़ा था। तो मुझे नहीं पता था। मैं जब आई इधर, और मेरी सास भी नहीं थी जो मुझे समझाए, और अम्मी दूर रहती थी, और उन ज़माने में तो फ़ोन होता नहीं था। जब आके मिले तो मिले, नहीं तो नहीं। तो मुझे समझाने वाला भी कोई नहीं था। तो 4-6 महीने, साल भर, 1.5 साल, 2 साल, मुझे कुछ समझ में नहीं आता था कि मैं क्या करूं, कैसे ये चीज़ इस्तेमाल करूं, कितना करूं, कितना नहीं करूं। इतनी जल्दी, जाहिर सी बात है, ज़्यादा डालूंगी तो जल्दी ही ख़त्म हो जाएगी ना। तो अल्लाह अल्लाह करके एक हमें, हमारे पार्टनर किराएदार, जैसे मैं पहले रेंट पे रहा करती थी, तो एक दो घर था बड़ा, लेकिन उन्होंने कहा चले आप भी आ जाए, हम दोनों मिलके किराया दे देंगे। तो मैं गई। अल्लाह का शुक्र है, किचन हमारा एक था। तो उन्होंने मुझे, मैं जब पकाती थी खाना, तो मुझे बोलते थे आप 2 लोग हो, आप इतना इतना क्यों बना रहे हो। तो मैं कहती थी तो कितना बनाऊँ। तो बोला आप जो है ना, ये चीज़ इतना बनाए, 2 लोगों के लिए इतना बनता है, 2 लोगों के लिए इतना, ये चीज़ इतना लेना चाहिए। मेरे चीज़ें बहुत ज़ाया होती थी शुरू में। जाहिर सी बात है, मैं अंदाज़े से नहीं बनाती थी, तो बहुत ज़ाया होती थी। तो अल्लाह का शुक्र है, अल्लाह उनका भला करे, उन्होंने मुझे सिखाया पूरा। क्योंकि अम्मी तो रेगुलर नहीं होती थी ना, अम्मी जैसे हफ्ते 15 दिन में आती थी, और मुंह से बोलने से नहीं होता, प्रैक्टिकल होना चाहिए, इंसान को प्रैक्टिकल करना चाहिए। तो उनका और मेरा किचन, हम दोनों एक ही किचन शेयर करते थे। तो शुक्र अल्हम्दुलिल्लाह कि मैं वहाँ से 6 महीने के अंदर अंदर मुझे हर तरीका, हर चीज़ आ गया है। जो मेरे सास की ज़रूरत थी मुझे, तो उन्होंने पूरा किया। उन्होंने हर चीज़ मुझे समझाया, हर चीज़ मुझे समझाया कि आप ऐसे करें, ऐसे करें, ऐसे करें। उनके, मतलब वो बड़ी थी उम्र में, बच्चे भी बड़े थे उनके। तो एक, अगर बुज़ुर्ग हो ना, तो बुज़ुर्ग का बहुत फ़ायदा है। जो बड़े घर में बूढ़ा बूढ़ी होते हैं, उनका बहुत फ़ायदा हम समझते नहीं हैं। हम समझते कि पता नहीं क्या है, कुड़कुड़ करती रहती है, कुड़कुड़ करती रहती है। ये नहीं है, वो समझाती है जो समझने वाला चाहिए। जो चिढ़ते हैं तो उनके लिए तो मसला मसाइल है ही। तो खैर छोड़े, इस टॉपिक में मैं फिर कभी बात करूँगी। तो आप अपने शोहर की तनख्वाह बिस्मिल्लाह करके ले, और शुक्र अदा करें। चिक चिक पिक पिक मत करें, चुप हो जाए, चुप हो जाए, अल्लाह पे छोड़ दें। या अल्लाह, आगे तू चलाने वाला है, और तेरे सिवा कोई नहीं है। आप देखें कितनी बरकत होगी, आप देखिएगा कितनी बरकत होगी इस लफ्ज़ से, इस एक छोटी सी बात से, कि या अल्लाह तू चलाने वाला है, आगे तेरी मर्ज़ी, तू जिस तरह चलाए। क्योंकि हमारा जो रब है वो सब जानता है, उसको सब पता है किसको किस तरीके से चलाना है, किस तरीके से गुजारा करवाना है।
تو یہ اس ٹاپک میں آج بات کر رہی ہوں کہ آپ تھوڑی سی بھی اگر ہو تو شکر ادا کریں اللہ کا شکر سب سے بڑی چیز ہے. آپ اللہ کا شکر ادا کریں گے اللہ آپ سے خوش ہوگا, بہت خوش ہوگا. تو آپ بھی سوچیں کہ میں کیا ٹاپک لے کے بیٹھ گئی ہوں. یہ جو میری باتیں ہیں نا, یہ بنیاد ہے. اگر میں آپ کو شروع سے نہیں بتاؤں گی, شروع سے گائیڈ نہیں کروں گی کس طریقے سے چلنا ہے, کس طریقے سے وہ کرنا ہے, تو آپ نہیں سمجھو گے. بیچ میں سے ایک ٹاپک میں اٹھا کے لے آئی گروسری کی, مہنگائی کی, تو آپ نہیں سمجھو گے. کیونکہ جو جڑ ہے نا وہ شکر سے شروع ہوتا ہے اللہ کا. آپ اللہ کا شکر ادا کرو گے, آپ کے گھر میں کیسے برکت نہیں ہوتا آپ دیکھیے گا. آپ 4 مہینہ آپ 1 مہینہ کر کے دیکھیں تو آپ کو بہت فائدہ ہوگا اللہ کا شکر ادا کرنے سے. یہ مت سوچے یہ کیسے ہوگا, وہ کیسے ہوگا. اللہ ہمیں ننگا تو نہیں رکھ رہا نا, اللہ ہمیں بے گھر تو نہیں رکھنا. چھت ہے, اللہ کا شکر ہے. جو بھی ہے مطلب جھگی ہو بھلے, لیکن اب اللہ نے چھت دی ہے. ایسے ایسے لوگ ہیں جن کے پاس گھر نہیں ہے, وہ دیکھیں ہمیشہ اپنے سے اوپر لوگوں کو دیکھو گے تو زندگی مشکل ہو جائے گی. ہمیشہ اپنے سے نیچے, جو اپنے سے نیچے ہے, کمتر ہے, ان کو دیکھو. جو اپنے سے کمتر تو نہیں کہہ سکتے, جو اپنے سے نیچے. اپنے سے اوپر دیکھو تو گاڑی بنگلہ, گھر مکان, کپڑے, شاپنگ, یہ نظر آئے گا. اور اپنے سے نیچے دیکھو گے تو بس زندگی گزارنے کے لیے جو چیز چاہیے وہی میسر ہے, اس سے زیادہ کچھ نہیں. تو آج بس اس ٹاپک میں مجھے بات کرنی ہے. اگر میری باتیں تھوڑی بہت غلط ہو جائے تو معذرت, کیونکہ میری نئی ویڈیو ہے. آپ لوگوں کو پتہ ہے میں پروفیشن نہیں ہوں, تو معذرت کے ساتھ. اور میرے چینل کو ضرور سبسکرائب کیجیے گا, اور میرے ویڈیو کو دیکھیے گا, واچ کیجیے گا پوری طریقے سے, اسکپ کر کے نہیں تو آپ سمجھو گے نہیں بالکل. تو یہی میں کہنا چاہ رہی تھی بس, اور کچھ نہیں. اور پھر میں کل آؤں گی ایک نئی اور ویڈیو کے ساتھ, جو تھوڑے جیسے کہ کس طریقے سے ہمیں چلنا ہے, کس طریقے سے ہمیں گزارا کرنا ہے. تو اس موضوع پہ, کیونکہ مہنگائی اس قدر ہو چکی ہے, بہت مہنگائی ہو چکی ہے, ہر کوئی پریشان ہے. امیر کہے, غریب کہے, غریب سے غریب کہے, ہر انسان پریشان ہے. جو بیچ کے لوگ ہوتے ہیں مڈل کلاس, وہ زیادہ پریشان ہیں. نہ وہ ادھر ہو سکتے نہ ادھر ہو سکتے, وہ زیادہ پریشان ہیں. چلو غریب لوگ تو باہر نکل کے کہیں بھی کام کر سکتے, کچھ بھی کر لے, ان کی کوئی شرمندگی نہیں ہوگی. اور مڈل کلاس لوگوں کو تھوڑا سا انا پرست ہوتے کہ میں یہ کروں گا تو لوگ کیا سوچیں گے, لوگ کیا کہیں گے, لوگوں کے سوچنے کہنے پہ خود برباد ہو جاؤں. تو چلے اللہ حافظ. آج میرا یہ ویڈیو ہے. انشاءاللہ کل میں نئی ویڈیو دوسرا لے کر آؤں گی ٹاپک. تو چلے اللہ حافظ ہے. اور سبسکرائب لازمی کیجیے گا میرے چینل کو. اگر نہیں بھی کیجیے گا کوئی مسئلہ نہیں, آپ کی مرضی, آپ کرے نہیں کرے کوئی مسئلہ نہیں. تو میں تو آتی رہوں گی اور آپ لوگوں کو گائیڈ کرتی رہوں گی. تو چلے اللہ حافظ.